संगवारी हो जो फिल्म आता है चंदा मामा एक कहानी बहुत यूनिक हवे। मामा भाचा के ऊपर एक कहानी हवे। जैसे छत्तीसगढ़ में हमारे प्रदेश में हमन राम ला अपन भाचा मानथन और ओकर जो माता हवे कौशल्या वो यहाँ के बेटी हवे कौशल्या जैन ओकर ऊपर फिल्म के कहानी हवे। कैसे मतलब अपन भाचा के वो रक्षा करते और अपन भाचा के लिए अपन प्यार के भी कुर्बानी देते। ट्रेलर से ऐसे पता चलते ये पिक्चर लेके आत हवे। बहुत ही गजब ये फिल्म के कहानी और फाइटिंग देख के लगते कि साउथ के टक्कर के हवे। और जेमा जो विलन के काम करे ओकर हेयर स्टाइल ओकर गेटअप ओकर बॉडी ओकर फिटनेस गजब के हवे। एकदम भव्य तरीके से हवे। कैमरा वर्क भी देख के लगते कि नहीं ये फिल्म एक नया तरीके से लेके आत हवे। दो गाना बहुत ज़बरदस्त थे। सुनील सोनी के जो ये गाना हवे सोजा सोजा तो वो जो लोरी हवे ना मुझे लगता है कि छत्तीसगढ़ के जो जितने भी फिल्म बनते हॉलीवुड में उमें ये गाना बहुत एक माइलस्टोन के है और आदमी के जुबान में चढ़ के वही दूसरा हवे बतिया जो गाना है वही बहुत अच्छा हवे। बाकी जो गाना हवे वो मन धीरे धीरे पता चली कितना पॉपुलर होता हवे। 4 अक्टूबर के आने वाला है मूवी जाके हम देखो फिर आगे बताबो कि कैसे मूवी बने हैं कहानी कैसे हवे और स्टोरी कैसे हवे। तो संगवारी हुई मूवी आने वाला है 4 अक्टूबर के और हमने वीडियो ला ट्रेलर के बनाए हमन खुद आज कौशल्या माता के जगह में हवन और जन्मभूमि में जगह के नाम है चंद्रखुरी। तो बने रहो हमारे चैनल के साथ। अच्छा लगी हमारा काम तो जरूर अपन लाइक और शेयर करो। जय जोहार।